राम राम सा। आज मैं थाने संतोषी माता री बात हुणाऊं। आप संतोषी माता री बात आप जरूर हुणजो। तो आप संतोषी माता रो एकावणो करो शुक्रवार, जणो आप संतोषी माता री बात हुणो, सुखदेव देवता री बात हुणो, तो आप जरूर हुणनी चाहिए। तो सा आप बात हुणो। एक गांव में एक बूढ़ी माँ रेवती, एक बूढ़ी माँ रेवती, उने बूढ़ी माँ रे एक लड़को और एक लड़की दो हुआ। लड़को रो नाम होतो रामू और लड़की रो नाम होतो मुन्नी। तो उने लड़को एक ही हो, एक ही पणायोड़ो हो, बींदणी आवती। तो वा माँ कई है, आपरी बींदणी ने बहुत यो दुख देवती बिचारी ने, दुख देवती। उने धणी तो कमावतो कोनी, एक ही हो, लाडको लडायोड़ो, काम करतो कोनी। अन बींदणी है जको बिचारी आई ने उने तो हाऊ ही ताना देवे, नणद ही ताना देवे। तो वा नणद ने हाऊ ने दोनों ही उने होरे हा रोटी नी जीमण दे। तो उने तो होरे हा रोटी नी जीमण दे। तो वा लोण मन में चिंता करे, भगवान ने याद करे के भगवान, थे म्हारे में एड़ी कोई सजा दीनी भगवान, जको मने इण दुखिया री घर रे मोय के मने दीनी, अन मैं दुखी होगी के मने के एड़ो कोई उपाय बताओ, कोई के एड़ो कुण है हमजणो हारो जको मने एड़ो कोई के उपाय बतावे तो म्हारे घर में सुख पैदा हो जावे के। तो वा यूं करे न होच करे। तो एक दिन काई करियो के गी सोना लावने, सोना लावने गी न के एक बूढ़ी है जको डोकरी मिली सोना चुगती। के वा डोकरी मिली न के, ए बाई, थू इती के यो परेशान कीकर है के भाई थू इती मोली मोली रेवे, कोई विचार है, थू होले होले कणई आई सोना चुगे, अजे कोई करे, थू मोली क्यों है? तो वा डोकरी ने देखी, डोकरी रे पगे पड़ने रोवणी हरू हुई। के काई करूं मासा, म्हारे तो के धणी कमावे कोनी, और म्हारे जको के नणद न हाऊ मन दुख घणो देवे, दुख घणो देवे जको मन रोटी को देवे नी। एड़ी हेंग दिन दिन भर काम करूं, गायों भैंयों री करूं, घर मेलो काम करूं, अन आपो माँ बेटियों रोटी जीम लेवे, बसी हुसी आपरे बेटे ने खड़ा देवे, अन मने तो कई मिले कोनी, ठंडो टुकड़ो ही के मने देवे कोनी, भूखी प्यासी के धंधो करूं हेंग दिन। तो के बेटा, एक मैं थने के एड़ी के उपायो बताऊं, तो वो के उपायो के थू मारे कहणे हूं करी, जण थारे के हेंग सुख पैदा होई के। तो के माँ सा बताओ, तो के थारे जेड़ा थे ही हो के। तो माँ सा कह्यो के तू यो कर बेटा, संतोषी माता ने याद कर, जब संतोषी माता के थारे के सुख पैदा करी के। तो संतोषी ने तू भूलजे मती, अन संतोषी रो तू एकावणो करजे, पूजा करजे। संतोषी माता बहुत दयालु है, बे के भूखा है, मन रा भूखा है। जो कोई स्त्री मन भाव व्रत करे तो संतोषी माता घणी प्रसन्न हुए के। तो के संतोषी माता रो व्रत माँ सा मैं करूँ के। तो के बेटा, तू संतोषी माता रो व्रत कर दे, जको थने संतोषी माता के सुख घणी देई थने के। तो वा आपरे उठू हुणन आगी, आगी। दूजो दिन शुक्रवार आयो, तो उण आपरे शुक्रवार रो एकावणो करियो, एकावणो करियो ना आपरे हाऊ सोने सोने एक रिपियो हो खने जक सोने सोने गी बोणी उठे, थोड़ी सिणोर लपे, सिणोर दाल ली, थोड़ो गुड़ ली, ला लू ना आपरे सोने सुरके आपरे छोटे कमरे में सुपके सुपके आपरे कथा केवे, संतोषी माता री पूजा करे, संतोषी माता ने याद करे, हे माँ, मैं थारी बड़ी भगत हूँ, अने मैं भूखी प्यासी हूँ, मने दुख घणो देवे, मने कई न कई के सुख दो, अने मारे घर में शांति दो, मारे घर में यूं कीकर हाले के मने कोई सुख दे नी, कोई माऊ राजी बोले नी, मारो धणी के मारो कहणो करे नी, कई बात है के। तो वा संतोषी माता ने याद करे, तो वा नणद कह्यो के तू आज के केड़ो के टूणो टोटको करे ने केड़ो एकावणो करियो के। के मैं तो नणद बाई सा संतोषी माता रो एकावणो करियो, मैं संतोषी माता री पूजा करूं के। तो उन हाऊ नणद ने ताना देवे, ओ हो, संतोषी माता के हमें थारे इने के गुड़ ऊन सिणो ऊन क्यों प्रसन्न हो जाए, इन तो क्यों के थारे क्यों मटका थोड़ा भरे धन ऊं के। तो उण तो आपरे की कह्यो न कोई बात, वा तो आपरे चुपचाप आपरे कथा हुण ली, संतोषी माता रो पूजा पाठ कर, अन आपरे बे सिणा न गुड़ तब आपरे खा पी बेगी। दूजो दिन काई करियो के उने हऊ ने नणद ने लड़े, के रोंट पाणी को लावे नी, हेंग दिन घरे बैठी मरे, नी तो लकड़ियों लावण जावे, तो वा लकड़ियों लावे, उने रोटी दे नी, तो वा आपरे काम करे। हेंग दिन काम करे, न्यू करते करते बेरो हुक्रवार आयो, बेरो हुक्रवार आयो, उने केवणा आपरे एकावणो करियो भळे, संतोषी माता रो एकावणो करियो, एकावणो करियो जणा नणद ने ठा हो के भाई हम आज हम एकावणो करी भाभी, तो उण काई करियो के एक पाड़े तो खीर बणा दी, हाँ, एक पाड़े है जिको नींबू चटणी बणा दी नींबू री, के हम आ कोई खाई के, सो के एकावणो करणो चाहिए, एकावणो खंडत करावणो के। तो वा आपरे संतोषी माता ने हाथ जोड़ अन बे की के, हे संतोषी माता, थे मने शक्ति दीजो, मैं के भोली भगत हूँ, हमजूं कोनी, अन मैं के यो माते जीव नी डिगावणी चाऊं भाई, नींबू री चटणी है खाटी मैं नी खा सकूं के आप मने शक्ति दीजो, तो मैं मारे के भूखी रह जाऊं। तो वा आपरे एकाणो करन भूखी रह गई, आपरे पूजा पाठ करिया। तो पूजा पाठ करन ढूकी, आधी कथा पढ़ी, आधी कथा पढ़ी न के हऊ कह्यो, आज बहू घर में आटो कोनी, तू जा के आटो लेन आ बाणे उठूं के। तो वा बहू कह्यो के माजी मैं कथा करूं, मैं संतोषी माता रो एकावणो करियोड़ो है, मैं कथा करूं, काई नी ला सकूं के। तो के बहू क्यों नी लावे आटो के, हड़के ला, नी जण थू काई खाई, थने मैं काई दूंला कोनी के। तो वा डर रे मारिए कथा छोड़ बिसे बापजी ने हाथ जोड़ संतोषी माता ने के, संतोषी माता, थे मारी लाज राखजो, और मैं तो हरी के एकावणो करूं, मैं तो पूजा पाठ मैं मारे तन मन ऊं करूं। तो वा आपरे गी आटो लावण, आटो लावण गी, तो आटो लावण गी, उठूं आटो लेन पासी आवती, तो खायोड़ो की हो कोनी, भूखी तेरी हुती, तो हाथ रे मूं आटे रो पोटड़ो छूटो जको आटो ढुळ गयो। आटो ढुळियो अन के उने यो मन रे मांय के डर पड़ गयो के हमें घर जाऊं जण मारी हऊ मने मार देई, अन मैं कीकर करूं के। तो वा संतोषी के, हे माँ, तू मारी लाज राखे के। तो वा उणी आटे रे खने आटो बोर भेळो घालियो, कटे में पाछो घालियो, पोटलो बांधियो, उण पोटले रे नीचे एक सोंदी रो सिक्को मिल गयो। सोंदी रो सिक्को मिलियो अन के वा आपरे ले परो न के, हे माँ, थू के मारी लाज राखी। वा सिक्को ले परी न आपरे घर गई थी। तो उणो धणी काई है के बारे मजूरी माते गियो, मजूरी माते गियो अन के उने माँ ने के हऊ ने नणद ने दुख हलो देवण ढूकी, हलो देवण ढूकी तो वा रोवे, रींके, संतोषी माता ने याद करे, ए माँ, मारा धणी है, अटे हा, तो ही के मने घणी दुख दे दी, ने मने हलो दुख देवे, हमें मैं कटी ने जाऊं, आप ही मारी लाज राखो, आप ही के मारी ध्यान है, मारी आप रे हाथ में है। तो ऊ धणी उठ गयो जको उने धणी ने है जको नौकरी मिली कोनी, मिली कोनी जण धणी है जको लेटर लिखर मेलियो, कागज लिखर मेलियो, डाक थ्रू जको डाकियो कागज घर देन गयो के लो थारे बेटे री के नौकरी लागी कोनी, हाँ, बेटो के पाछो नौकरी लागो टाळू घरे आवे कोनी, खाली हाथों, जको ओ लेटर के लो। तो वा हऊ ने नणद ने लड़े के केड़ी के खुड़पगी बहू लाया घर में, जको नी तो सोरे रे कोई नौकरी लागी नी, नी कमावे, अन हमें के मजूरी माते गयो तो कटे मजूरी माते लागो कोनी, जको तू हेंग बहू आयो पछे मारे घर में के हेंग कई न कई बीतण ढूकी, अन सन्नाटियो कर दियो घर में। तो वा के माजी मारो कोई दोष नी है, तो नणद न हऊ न लड़े के हेंग थारे ज काम होया के। तो वा रोवे न रींके न माँ ने याद करे, ए माँ संतोषी, मारी थे लाज राखो के। तो वा उणी आतनो कोई करियो के उण माँ ने सड़ गयो ताव, ताव सड़ गयो, भरपूर ताव सड़ियो, हूळो हिके ज्यों हिके। तो वा बेटी रोवे के अरे के मारी माँ मर जाई, मारी माँ रे एड़ो कोई होयो। तो वा बेटी जान दुख रे मारिए, जान कदी भुजाई ने बतलाई कोनी। उण दिन जान कह्यो, देखो रूपा भाभी आवो, माँ रे की होगो के। तो वा आई दौड़न देखी न के हमने तो डोकरी ने ताव सड़न ढूको ने डोकरी तो बेखाके वड़ी पड़ी। तो बापड़ी आपरी हऊ तो को सही नी बहू ने, पण हऊ ने सही बहू, बहू बेचारी ले वो आपरो सोंदी रो सिक्को लुकायोड़ो पहला बतायो को वो देन के लो नणद बाईसा हड़के माँ रो इलाज करावो के। तो वा आपरे नणद गी खाती खाती जको वैद ने बुला लेन आई। नणदी इयो को कह्यो के भाभी इता दिन भाई मैं थाने इतो दुख दियो, थे मारे दुख में आडा आया, इयो कई आशीर्वाद नी दियो। बोली बोली ले पइया न जान वैद ने बुला लियाई। ला लू न आपरे माँ इलाज करा दियो, इलाज होयो और बाद में माँ बेटी दोनों ही पाछी होम फुरगी। तो वा आपरे संतोषी माता ने याद करे, हे संतोषी माता, थे मारी के लाज राखो, मारा धणी हा जिको ई के पाछा आवे कोनी, हमें हूँ बस एकली होगी, सिर्फ एकली हूँ, कोई नी है मारो के। तो उने काई करियो, संतोषी माता रो एकावणो करियोड़ो, पूजा पाठ करे, जिते शाम हुई दूजोड़े दिन, तो धणी आवे दो बक्सा हीरा पन्ना हूँ भरिया, अने थैली भरी रिपिया हूँ, घणी लदियोड़ो धन हूँ आवे। आन के माँ आडो खोल, के आडो खोलियो ने बेटो तो धन मान हेंग लेन आवे। तो उने माँ रा ने बेन रा ने के यो कांपण ढूकगो के अरे, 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 के मैं तो जाणियो बेटो आवी कोनी, इन केवो तो आ गयो के। अन अठीने वा बहू बैठी संतोषी माता रो एकावणो करियोड़ो, अन बैठी कथा करे, बैठी पूजा करे, दाल अन गुड़ अन दिनोड़ा न आपरे बैठी। तो उण आपरे आवती आपरे लुगाई रे होमी देखियो के वा पूजा पाठ करे, देखिन के वो मन में बड़ो यो खुश होयो के देखो के मारी लुगाई के यो के भाई संतोषी माता रे एकावणो करियो जण के मारे नौकरी लाग गई तो धन दौलत ही आ गयो, खुश होयो। जान माँ रे पगे पड़ियो, माँ रे पगे पड़न आन लुगाई धके आन पगे पड़न ढूको, लुगाई के मारे पगे मती लागो के मैं थोरी पत्नी हूँ के। लुगाई आपरे ले आसका न आशीर्वाद दीनी, माथे में हाथ फेरियो, पति देव, इणु आगे थोरे कदी कोई घर में कमी नी आवे, मैं इण वास्ते मैं कष्ट भोगूं, मैं कितनी वार हुई है, हात वार हुई है, मैं संतोषी माता रो मैं एकावणो करूं। जो ई के मारे के संतोषी माता के मने मार तूठा, जणो के ओ सब कुछ थारे के नौकरी लाग के भाई नौकरी माथे लगा दिया थाने, घर में धन दौलत ही होगो, सब कुछ होगा। तो वा माँ ने कई के अंदरे नणद न जान भाभी रे पगे पड़ी है, बाप रे, बहू रे पगे पड़ी। हे बेटा, मारी गलती होगी, और मैं थने के भाई इतनी वार टोकी, भाई थू संतोषी माता रो एकावणो करियो, मैं के खाटा ही भोजन बनाया था, मैं थने के थार हामी बोर रख दिया था, तो ही के तू हामी को जाके मैं थारो एकावणो भंग करना रुके। के बेटा मने माफ कर, अन हमें मैं ही संतोषी माता रो एकावणो करो, अन कदी के भाई किने टोको नी, तू थारो एकावणो करियो, थने संतोषी माता तूठा। जो ही कोई स्त्री संतोषी माता रो एकावणो करे हाचे मनू, तो संतोषी माता तो मन रा भूखा है, मन प्रेम हूँ, हेत प्रेम हूँ एकावणो करे तो संतोषी माता जरूर उमारी लाज राखे। तो सा, आ संतोषी माता री बात होती, उने बहू ने तूठा जड़ा सकल ने ही तूठे, अने उने हाऊ ने रूठा जड़ा किने ही नी रूठे। तो आ संतोषी माता री मारी बात होती, आप जरूर हुणजो, लाइक कर, शेयर करजो, सब्सक्राइब आप जरूर करजो। धन्यवाद।